में जी तव्हांखे ख़बर आहे त हाणे इलेक्शन जी डेट में थोरो ई वक़्तु जेको आहे रहिजी वियो आहे ऐं वक़्तु तेज़ीअ सां गुज़रंदो वञे पियो। गॾोगॾु सियासतदाननि जी सरगर्मियुनि में बि तेज़ी सां इज़ाफ़ो ईंदो वञे थो। ऐं तव्हांखे यादि हूंदो त नॉमिनेशन पेपर जमा कराइण जी आख़िरी तारीख़ 30 डिसेंबर हुई, जेका ख़तमु थी चुकी आहे। ऐं हाणे इन सिलसिले में नामज़दगी जा जेके काग़ज़ आहिनि उन्हनि जी रद्द थियण ख़िलाफ़ अपीलनि जो मरहलो जारी आहे ऐं 3 जनवरी ताईं दाख़िल कराए सघिबियूं अपील्स। ऐं इन बाबति वधीक तव्हांखे ॿुधाईंदी त इलेक्शन ट्रिब्यूनल्स में अपीलनि ते फ़ैसिला जेके आहिनि उहे 4 खां 10 जनवरी ताईं कया वेंदा। इन हवाले सां वधीक जेके डिटेल्स आहिनि त केतिरा मजमूई तौर ते नॉमिनेशन पेपर्स पंहिंजो नेशनल असेंबली हुजे या प्रोविंशियल असेंबली हुजे उन्हनि में सबमिट थिया, उन खां अलावा केतिरा रिजेक्ट थिया, इहे सभु जेके तफ़सील इलेक्शन कमीशन जारी करे छॾिया आहिनि। तव्हांखे थोरो मां क्विकली ॿुधाईंदी हलां त नेशनल असेंबली में टोटल नंबर ऑफ कैंडिडेट्स जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त 7473 कैंडिडेट्स जेके नामज़दगी पेपर्स जमा कराया, जिन मां रिजेक्ट जेके थिया आहिनि, रद्द जिन जूं नॉमिनेशन पेपर्स थिया आहिनि, दैट इज़ 1024 ऐं एक्सेप्ट थिया आहिनि 6499। उन खां अलावा प्रोविंशियल असेंबली जी जेतोणी ॻाल्हि कजे त टोटल 18478 ऐं एक्सेप्ट थिया आहिनि 2216 ऐं रिजेक्ट थिया आहिनि 16262। ऐं मख़सूस तौर ते सिंध जा असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मजमूई तौर ते पंहिंजो एक्सेप्ट थिया आहिनि 4294 ऐं रिजेक्ट थिया आहिनि न सॉरी मूंखां थोरी सी ग़लती थी वई आहे, तव्हांखे मां इन शइ खे करेक्ट कंदी हलां थी। एक्सेप्ट थिया आहिनि 3774 ऐं एक्सेप्ट रिजेक्ट थिया आहिनि 520। मजमूई तौर ते जेके जमा थिया आहिनि त 4294। सो इहे डिटेल्स आहिनि जेके प्रॉपरली इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान रिलीज़ करे चुकी आहिनि। सो प्रोग्राम में सवाल इहो उथारींदासीं त ही इलेक्शन जी तयारी त बाक़ाइदा तौर ते नज़र अचे थी, पर हिकु सियासी जमात जेका बार बार असांखे हेडलाइंस में बि नज़र अचे थी, शिकवा शिकायतूं हिन वक़्त ताईं जारी आहिनि। आख़िर छा पोयां कारण आहिनि? पंहिंजे एनालिस्ट जे आरो सवाल रखूं था त उन्हनि जो मसइलो आख़िर जेको बैट जो निशान मिलणु आहे इहो हल थींदो या न थींदो, पर उन बावजूद बि चेयरमैन जेको आहे PTI जो चवे पियो त हुननि वटि प्लान B ऐं C आहे ऐं हू वधीक जेकॾहिं उन्हनि खे बैट जो निशान न बि मिले थो त को ॿियो निशान उन्हनि खे ॾिनो वञे जंहिं ते हू इलेक्शन कंटेस्ट कनि।